के करण लाग रही थी? के करूं थी? काम करूं थी, तन्ने दिखूं कोनी? ओ सिर पै आवै है, राजी खुशी बूझण तै रहा के? पर तू राजी खुशी की बूझै है, न्यू बूझै तू तो के करै थी, बताऊं नी? तो बता दे के करै थी। ढोबरे धो कै आई सूं। अच्छा, फिर इसी मारण नै क्यों हो रही है? मारण नै तो आप्पे हो रही सूं, दो दो बहू आ रही, जब भी मन्नै काम करणा पड़ै सै, अर लुगाई गली में कै देखां झुक झुक कर गेट में तै। मेरी बात सुण, तेरे तो भाग अच्छे हैं जो टाइम पे इन बाळकां का ब्याह हो गया, इन बहुआं नै बेटियां की ढाळ राख्या कर। अच्छा, बहुआं कै आगै नौकराणी की ढाळ काम करदी हांडूंगी, जबे बेटियां बरगी राखी जा सै के? और लाड प्यार घणे हो सै। मेरी बात सुण, या बडली बहू एकली है इब, अर तू गैल लाग के काम करवा दे तो तेरा किमे बिगड़ै है के? घणा काम सै घर में, एकली बणै कोनी इस पै। अच्छा, इस पै तो बणै कोनी, मैं बण जाऊं नौकराणी इनकी। वो छोटणी का तो तीसरे दिन का काम सै, रोज आई बैठी रह सै पीरे। फिर उसनै बुला ले। बुलाओ छोरे नै और भेज उसनै, लेके आवैगा। माँ। हाँ। ले भाई। ले चा पी ले, ले ले। ले चा। मेरे गेल्या कांस ना करया कर। अरे, बता दी है धरती। राहुल है। कित ओड़ सै वो? राहुल भी इसा ए सै, राहुल कम सै, भेज दे उसनै हर दूसरे दिन। के हो गया माँ, छो में क्यों आ रही है? यो बैठा है, न्यू कह तू काम ना करवांदी, सारे दिन धरी रह सै खाट पै, बहू दुखी पाई रहवै। कोई बात ना बाबू, हम काम करण खातर आ रहे हाँ, कर लेंगे हम आप। ए बेटी, तू एकली लागी रह है, जै या भी करवा दे तो के आट लागै है? कोई बात ना बाबू, इब्बे तो एकली सूं, जब छोटनी आ जाएगी, जब दो जणी हो जावांगे। ए बेटी, इसकी ना सुणै, तेरे बाबू नै न्यू तो बेरा कोनी, बहू बेटियां नै क्यूकर राख्या करैं सैं, इन्नै तो बात मारणी आवै सै। माँ, मैं तो थमनै कदे काम की भी ना कहंदी, मैं तो सुबेरे उठे लाग जाऊं सूं। अर इतनी छो में क्यों आ रही सै? मैं कर लूंगी अलग अलग, आप बैठे रहा करो। तन्नै तो कह दी बैठी रहा कर, इसकै तो सुहाण कोन्या, 2 मिनट ना होए हैं बैठी नै, 70 सवाल बूझ लिए मेरे तै। अर वो राहुल नै भेज, वो छोटनी नै लेण नै भेजूंगी। भीतर बड़ कै लिकड़ै कोनी बाहर, निकम्मा किते का। बाळकां स्यामी तू ना बोल्या कर, शरमा लिया कर किमे। और तेरे स्यामी बोल ल्यूं? बाळकां कै स्यामी ना बोल्या करै। मेरा तो करड़ा काम हो रहा है। ये बाळकां तै भी दबण लाग जाऊं मैं। देवर, के करण लाग रहा छुट्टी आळै दिन भी? भाभी, काम करूं था, बता। आज भी ऑफिस का काम? तन्नै बेरा ना भाभी, प्राइवेट में कितने काम होवैं हैं, तो थोड़ा बहुत और करूं, वो बच रहा है किमे काम मेरा, टाइम लाग जाएगा आज का मन्नै सारा। ठीक सै, वो तो मन्नै भी बेरा है देवर, टेम ना लागै, पर थोड़ा टेम काढ कै माँ धोरै चल्या जा। अरे भाभी, माँ के तीर्थ पै जा रही थी, उसतै मिल ल्यूं? यो काम में सांस ना आ रहा मन्नै, मिल ल्यूंगा उसतै। देवर, तन्नै तो काम में सांस ना आ रहा, अर माँ सांसम सांस हो रही सै। क्यों, इसा के हो गया उसकै? किमे बीमारी कोनी, वा तो न्यू छो में आ रही सै अक आज है ना तू छोटनी नै लियाइए पीहर तै उसकै तै। ठीक सै, ले मैं आऊं, थोड़ा सा और काम कर ल्यूं। यो पाछै कर लिए, घणी छो में आ री है, खड़्या हो ले, तन्नै बेरा है ना उसकै छो का, जा बात कर ले जाके नै। ठीक सै, तो चाल ले। अर चा पी लिए पाछै, आ जा। भगवान। इब छोरा तै भी दबण लाग जाऊं मैं। क्यों दबण लाग जा? हाँ माँ। हाथ घाल दे। के कहवै थी? कै घंटे में उठ कै आया सै, रुक्के मारे तो सुणै कोनी तन्नै। क्यों खून पी राख्या सै म्हारा? क्या हो गया तो इसा? क्यों लड़ण लाग रही है? आज तेरी छुट्टी सै नै? हाँ, छुट्टी तो सै। उस बन्नो नै लिया जाके नै, घर का काम कोनी बणदा। तो माँ छुट्टी है, काम और भी हो जाए मन्नै ऑफिस के। वो तीसरे दिन बैठी रह जाई, हैं? शर्म कोनी आंदी? ना तो तू ऐसा कह उसनै। माँ, शर्म की के बात सै इसमें? अर तेरा के ठा लेगी इसा वा? बेरा ना बेटा, इसका तो के सांस लेगी वा, या तो 1 मिनट भी कोनी डटदी नै। ये फिल्मी डायलॉग मारण नै तो रहण दे। अर छोरा, के सुणै तू इसकी? खड़्या होकै नहा धो कै नै अर बहू नै लिया जाकै, जा, हो ले त्यार। ए माँ, मैं ले तो आऊं, मेरा सारा काम पड़्या है, तन्नै बेरा है, मेरे भतेरे रुपया का नुकसान हो जाएगा। तेरा काम न्यू ए चाल्लै सै, भतेरे रुपये का नुकसान हो जाएगा। इसा रुपये कमाणिया तू, खड़्या हो ले। अरे तू बाळकां नै लिया जाके, या कोनी मानै किसे की, क्यों घर में कलेश करवा राख्या है? के लियाऊं बाबू, या तो सै, अर वा भी इसकी किमे न किमे लागै है, दिखा दूंगा आते ही, इसतै भी बेहतर सै वा। अच्छा, इब तन्नै वा बेहतर दिखण लागी, जब तै न्यू कहा करदा, मेरी ए बहू सै और तो सै ना किसे कै। बेटा, इनकै ऊपर तो एक कहावत फिट हो रही है, अक सासू सूत और बहू कसूत। हाँ बाबू, या बात सै जब्बे तो कोनी ल्याऊं मैं उसनै। अरे नहीं ल्यावैगा तो या कोनी जीण देई, तू लिया बाळकां नै जाके नै मेरे यार। फिर उसनै उड़ै बैठा दे पीहर में, क्यां खातर ल्यावै आड़ै? ठीक सै तो। तलाक दे दे। तलाक और दिवा दे, न्यू तो गंदी गुणी बना के राखो। बैठा रहने चला, तन्ने ना बेरा। मैं तो बैठा ही हूँ। चल रे, खड़े हो। ठीक सै, ले आऊंगा और दिखा दूंगा फिर थम दोनों किसी की भली बन के बैठोगी उरे। हाँ, तू तो घणा भला सै ने। हो ले ना खड़े, मारूंगी तेरा खैंच का एक और रैपटा। स्यामी और बोलना सीख गया। छोरा बराबर का हो रहा, ठोणा बनता कोनी तेरा, सोच लिया यार किमे। फिर समझाया करे नहीं औलाद ने तेरी ने, कितने एक दिन भुगतूं मैं? तन्ने समझा ले, तू माने है मेरी? मैं तो ना मानूं, तेरी औलाद काबू के हो तो कर ले, सुन गी। और मेरे गेले फालतू माथा मारन की कोई जरूरत ना सै, कामचोर है। के करे सै डिम्पल? हाँ माँ, रोटी सब्जी बनाई सै। इब रोटी सब्जी बना ली ने? फिर के हो गया माँ, छो में क्यों आ रही सै? घाल दूं के तेरे? मैं छो में ना आ रही, न्यू कहूँ सूं, सांझ की रोटी सब्जी का हाथ लगाण की कोई जरूरत ना सै। प्रिया बुलाई सै, आप बनावेगी। आए माँ, तू भी किस तै उम्मीद लगावे है? वा करे सै किमे काम? अरे इस भरोसे तो आपां न्यू ही रह जावांगे और काम भी रह जाएगा। करेगी क्यों कोनी, उसका तो बाप भी करेगा। अर उड़ा ना करदी वा काम, अड़ा तो भाज भाज करेगी। माँ, किसी भाज भाज काम करेगी? मन्ने तो न्यू लागे सै अक मेरी ए रेल बनावेगी आए पाछे, मन्ने उसतै और करके देना पड़ेगा। तन्ने आदत गेर राखी सै, कह्या कर उसने काम की, मैं तो कंदी भूंडी लागूंगी, बराबरणी सै। माँ, तन्ने ना बेरा, बड्डे घर की छोरी ना समझ्या करे। अर ऊं भी, तू भी उसके बराबर ए होई रह सै, न्यू कौन सोचे अक वा तो नासमझ सै, तू तो समझदार सै। अच्छा, वा इतना बड्डा घर की बेटी सै, तो वा काम कोनी करेगी, नौकर ल्यांदी आपका घर तै। ठीक सै माँ। तू कम बड्डा की सै? मैं तो न्यू ही कोनी बोलती कि कलह हो जाएगी घर में। कोई बात कोनी, आज सांझ ने काम का हाथ लगाने की कोई जरूरत ना सै, आप बनाओगी रोटी सब्जी। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै माँ। घणी बावली बूच बण के ना रहा करे, कोनी जीण देवे, शरीफां का जमाना ना सै बेटी आजकल। ठीक सै माँ, इब तू छो में ना आवे और आंधी उसके सिर पे ना चढ़िए ना तो फिर कलेश करेगी वा। उसके सिर पे के सीढ़ी लाग रही सै, मैं तो बोलूँ ए कोन्या। लाकड़ी भी तो दे दी ना। डिम्पल है? हाँ बाबू। आए बेटी, लाकड़ी भी खत्म हो रही है, बताई कोनी। बस बाबू, मेरे दिमाग ते ही उतर गई। दिमाग के वा ठिकाना रहण दे है, सारी घर में कलेश राखे है। आए बेटी। हाँ बाबू। देख, कच्चा आंगन के सुथरा लागे हूँ तो। हाँ बाबू, और आपां न्यू करांगे। हाँ। इब इसमें ना पेड़ पौधे लगा देंगे, हरियाली अच्छी लगेगी। हाँ ठीक है बेटी, वो भाई आ जाए ना, फौज में छुट्टी है, फिर वो लगा देगा। उसने बेरा है भाई, पौधे पाधे क्यूकर लगा रहा, मन्ने तो इतना ज्ञान कोनी। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। ठीक कहो बाबू, उनने तो लगाव भी सै पेड़ पौध्या तै, अर वे ही कर देंगे। अर रही राहुल की बात, उसने तो बेचारा ने काम तै उकास कोनी, वो कित्ता करे था। ना बेटी, अपने परिवार में तो बाबू बेटा हम तो दोनों एक से हाँ, और वो छोरा ही न्यारा है, उससे न है ये शौक। हाँ बाबू, एक महीना मान की कहे थे, और फिर घर का काम रह रहा है ना, वो भी करा लेंगे। 2-3 घंटे बतलाए रामरती गेल, इब लग घर में ना आई सै। ठीक है बेटा, वो है बाट देख थी, थोड़ा चर्चा चुगली करण गई थी। अच्छा, काम यो है सै मन्ने चुगली करण का ने, और तू आड़े धरया रह सारे दिन, आ लिया करके मैं माड़ा मोटा। तन्ने तो रहर फिरे और मेरे ऊपर कुर्सी घाल ले है कि ना? फेर और किस पे घालूं कुर्सी? बहू बेटे तो तेरे काबू के ना रह रे। के हो गया माँ? ये उनकी बाट देखूं सूं, ओ डाणा हो गया, न्यू कही थी रे तावड़ा आ जाइए, मन्ने लगा डट गया वो। माँ, डटे गया, मेरे धोरै फोन आया था उनका, न्यू बोले सवेरा आवांगे। देख ले, आप आली करे बिना रह कोनी ओ टिंगरे। न्यू कही थी बेटा शाम ना आ जाइए लेके उसने, आ तो जान दे उसने, मैं बताऊंगी तड़के। फिर सवेरे आ जाएगा, के करवाओगी तू? के करवाया करे सै? ससुराल में सुथरे लाग्या करे हैं के? माँ, के हो गया फिर डट गया तो? अर ऊं भी उनके भी तो चा चढ़ रहा होगा, अक बटेऊ आवेगा, डाटांगे, न्यू सेवा पानी करांगे, रुक जाण दे। क्या का चा? उसके भाई तो सै बेवड़े, मेरा छोरा नै और बना देंगे। के बना देंगे? जायड़ा का मान सम्मान तो अगले कराएंगे। तू भी चल्या जांदा गेला, दे दे रे जेवारी चौधरण तेरी। तू मन्ने भेज दे, मेरी काट दे रांद। ले यार, मेरे ऊपर कुर्सी घाल के बैठ गया है। तन्ने कौन ओटे सै? कोई ना ओटे। सारे दिन या खाट ओटे सै तन्ने, और कोई नहीं ओटे। माँ, क्यों छो मारी सै? ले, मैं किमे खाण पीण ने बना ल्यूं सूं। मैं भी बाटे देखूं थी, फिर फोन आ गया, इब तो बनाना ही पड़ेगा। इब तो बनावेगी ना, तो बाट देखूं थी मैं तो, वा खुद बनावा रहा कने। कोई ना, काल बना देगी वा, सवेरा आवेगी जद। काल भी खा लिए पूड़े तारे ओड़े उसके। मैं तो तरसा है, तू जाएगी ना। फिर आड़ा भात गावा था, लिकड़ जा। तेरे तो बेसन में तो 12 आने हैं। तेरे में सै ना। हाँ। 2 आने। इसे 2 आने तन्ने छोड़ राखे हैं। तू सै कोनी 2 आने छोड़ण का, लिकड़ जा आड़े तै, सुणैगा और एक आधा, उनका छो तेरे पै तरवा लेगा तू। टींगर नै तो दिखै कोनी नै। 50 बार समझा के भेज्या था रै, शाम नै आ जाइए, शाम नै आ जाइए, उड़ै बैठ गया जाके बटेऊ। आ जाण दे, इसके गट्टे नै झांगड़ूंगी। दूसरा दिन भी देख ले, के टाइम हो रह्या सै, इब लग ना घट्या सै वो टींगर। मेरा तो न्यू जी करै इसनै सुसराड़ में बसा द्यूं, आड़ै बड़ने ना द्यूं दोनुआं नै। इस साग नै तो धर लेती बैग में, हाथ में क्यों ले रही है? माँ खातर ल्याई सूं। तो हाथ में लेणा जरूरी था, माँ? हाँ, आ गया। हाँ। राम राम माँ। हाँ, राम राम। ठीक सै के? हाँ, मेरी माँ नै 500 रुपये दिए थे थारे खातर। न्यू बोल्या, तेरी सासू खातर किमे ले जाइए। मैं साल ले आई। लो। अच्छा, तेरी माँ पै 500 रुपये चाल्ले तेरे, हैं? यो साल भी साल आई सै, बुढ़िया बरगा। मैं बुढ़ी दिखूं तन्नै? तो माँ और किसा ल्याऊं? अर फिर न्यू क्यां तै फेंको हो? मैं तो मान सम्मान तै ल्याई हूँ। ए माँ, आराम तै बैठ के बात कर सकै, बैठ जा आराम तै। आराम तो तेरा मैं करवाऊंगी। काल का जा रहा तू, अर तेरे तै न्यू कही थी मन्नै, आज आ जाइए रे तू। मेरे भाई होर नै रोक लिया अर माँ भी करण लाग गई, घणे दिनां में आए सो, रुक जाओ, ज्यां तै रुक गए एक दिन। अच्छा, सुसराड़ में कोई डट्या करै के? इसनै घर जमाई राख ल्यो, क्या कतरी माँ नै। क्यों? मेरी भी तो सुसराड़ ए है, मैं डटण लाग रही। अर फिर बटेऊ गए, एक दिन तो डट्या ही करै। फिर तू तो ब्याह राखी सै आड़ै। यो भजा के रह्या उत, यो भी ब्याह राख्या सै। बटेऊ ना डट्या करै हैं, बेनोणे। हाँ। तू तो रहेंगी। अपणे बटेऊआं नै क्यूकर डाट ल्यो? थारे बेटी आवै जद उननै बहुत कह द्यो, अक आज डट जाओ। फेर वो के रोज आए बैठे सैं, वो तो 6-6 साल में जा सैं, आवैं हैं। हाँ, यो कौन सा रोज जाए बैठा रहे है? माँ, क्यों छो मार इस, के हो गया प्रिया? क्या होया था? आंदे ए सिर पर चढ़ण लाग गई। अक इसनै डाट क्यों लिया? क्या हो गया जे एक दिन रोक लिया तो? तेरा सिर सै के तो शाम का चौतरा। शाम का चौतरा? मेरे गैल इतना ना माथा मारै माँ। खड़ी हो ले आड़े तै अर भीतर नै हो ले। जा। ले भीतर नै। भली चाह। और ना चाहिए ना तो टाल कर दे। कोना चाहिए मन्नै, इसा पूर ले जाता। आगे तै मैं ल्याण की टाल कर दूंगी। ना। तन्नै तो 10 रुपये भी ना दे, वे सुथरे। हमनै कोनी जरूरत तेरे 10 रुपया की। जरूरत तो तन्नै बहुत सै, ना ल्या के दूं तो। रहण दे ना, हूँ तो कहवै टाटा भी ल्या की, या 500 रुपया की साल ल्याई सै, इसी भुंडी जणू कबाड़ में तै ल्याई सै ठा कै। ए माँ, के हो गया? फिर इब्बे कहणा जरूरी था? पाछै कह देती, आराम तै सांझ नै कह देती। फिर इसनै साल मेरे तै इब्बे देणा जरूरी था? हाथ में ल्याई लटका के मंगते ज्यूं। ठीक सै, उसका जी करया ना, उसका दिमाग चाल्या, उतना ठा ल्याई वा। दिमाग तो इसमें घणा ए सै, पर म्हारा खातर ना बरतदी, अपणे पीहर आळा खातर बरतै सै। कोई बात ना माँ, पीहर में तो सारी छोरियां का हेज रहै है, मेरा रहै है, अर आप कोनी करो के हेज मामा का? खूब हेज करो आप भी। फेर मामा का हेज करूं सूं तो मन्नै मेरा घर दिखै सै, तीसरे दिन कोनी जाए बैठी रहंदी। अर या तो दे के आवै सै, ल्या के गोबर सै, अर उन्हीं को समझ ठाडा घर की बेटी सूं। ए माँ, ठीक सै, किसे का दिया लिया तै पार ना पाट्या करै, अपणा घर तै घर बस्या करै। अर आपां के भूखे बैठे सां, के कोनी मिलता आपां नै, सारी चीज मिलै टेम पर। तू इसी बात करण लाग रही बेटी, तू भी तो बहू सै, हैं? मेरे स्यामी ना बोलदी एक दिन भी। अर या आई सै नै, न्यू तो कोनी पैरां कै हाथ लगाऊं, आंदे मेरे गोड्यां में स्याल गेरी सै, जणू बेरा नहीं जज की बेटी, के हेलीकॉप्टर ल्या दिया मेरे खातर। ठीक सै माँ, जिसा भी ल्याई थी, ले लेती चुचकार के, चाहे वा किम्मे भी ल्याई हो, पाछै कह देती, मैं कहूँ तो हूँ तन्नै, उसमें दिमाग कोनी। ये तो ले तो लेंदी मैं, इसा भुंडा स्याल सै, देखिए तो तू, पूर ल्याई सै बांध कने। कोई ना माँ, फिर के हो गया, जिसा ल्याई सै उसा ले लेती, ओढ़ण का टाल कर देती तू, मन्नै दे देती, मैं ओढ़ लेती उसनै। घणी शिक्षा देण की जरूरत ना है तन्नै भी, के उसकी मेर में बोल्या करै है, मन्नै बेरा जिसी सै या। ठीक सै माँ, किसनै समझाऊं मैं, थम तो दोनों एक सी सो, मैं तो मेरा काम करूँ सूं जाके। बैठ जा, मैं कहूंगी उसनै, आप करेगी काम। ए माँ, लंबा सफर तै आई है, 3 घंटे लागै हैं आण में, अर थक रही होगी, काल कर लेगी वा। फेर गाड़ी में तो बैठ के आई सै, कौन सा घास का भरोटा धर रही थी सिर पे वा? वाए बात सै माँ, किते उल्टी लागै उसकै, किते सिर दुखैगा, वाए बात सै, चाय मैं बणा के देऊंगी उसकै। किते ना उल्टे लागदे, मन्नै जाण दे, मैं बताऊंगी। तू के कहेगी उसनै? हाँ, मैं करवाऊंगी काम। काल की बाट देखण लाग रही, उका बाप करेगा, नौकर लियांदी आपका घर तै, काम म्हारे पे करवाओ या। फिर के हो गया, मैं कर दूंगी। आंदे ए तू इस लैपटॉप में बड़ गया, यो खाण नै ना दे तन्नै। क्यों, के हो गया? क्यों, के हो गया? अच्छा, इसी दुम दबा के भाग्या है माँ के आगे तै, किमे बोल नहीं सक्या? के बोलूं था, थारा तो रोज का त्योहार रहे है। अरे हाँ। मेरा था। रोज का त्योहार रह सै, मेरी के गलती थी? मन्ने तो मान तान ते दिया ही था वो सोल, क्यों ना लिया? इसा फेंक के मारया। के बोलता था मैं, तू बता दे। देखे ना थम बड़े घरां के, लाले पड़े रहे थारे हर चीज के, न भावे हजार हजार रुपया के सोल। तो किम्मे कर्म का कोनी तू। ठीक सै कोनी तो। ठीक सै कोनी तो, ये आवे है बस। अर नू बता, तनखा कद मिलेगी? इब तनखा का के रोला रह गया तेरा? तनखा का के रोला होया था, ये के बात हुई? लुगाई ने तो आदमी की इसे चीज का बाट रहे है, अक कद पेंशन मिलेगी? मिलेगी जब दे दूंगा, पैसे बरतण ने, ठीक सै? पैसे बरतण ने कोनी, मन्ने पूरी तनखा चाहिए, एक एक रुपये का हिसाब चाहिए। पूरी तनखा का के करेगी तू? और खर्चे नहीं है? क्यों, के खर्चे सै? वो बड़ रहा कमावे घणे, वो कर देगा। इब तक तो सीर में सां, उसे का फर्ज है, तेरा किम्मे फर्ज कोनी। फर्ज सारा होया करे, समझ गई? मैं भी जिम्मेदारियां पा रहा हूँ। हाँ, तो फिर तू लुगाई कानी जिम्मेदारी क्यों ना निभाता? तेरी माँ मन्ने छोटी छोटी बातां पे इतनी बात सुना दे, तू अपनी माँ ने क्यों ना कहता किम्मे? उस बडली ने तो वा सिर पे बिठा के रखा है। के कह दूं तो माँ ने मैं? ना, ना, के कह दे, तू तो मन्ने ही सुना। तेरे समझ में कोनी आवे, तन्ने इतनी समझा दूं सब। हाँ, मेरे क्यों समझ में आओगी? मैं तो अनपढ़ गवार सूं, मन्ने के बेरा सै घर में क्यूकर रहा करे, सासू ससुरा के साथ क्यूकर बर्ताव करया करे, मैं तो पागल हो रही हूँ। जबान तेरी निचली कोनी डटे। ना, ना। कह दूं माँ ने? क्यों? अपनी माँ ने तो कह सके है ना, अक तू बडली गैल तो ना राखे नू, इस गैल क्यों खसी राखे जा है? अक तू किमे कमाता कोनी ढंग ते, जा ते करे है। बोलण का स्वर कोनी तने, श्यामी बोल रहा तू उनके। हाँ, मन्ने कोनी बोलण का स्वर। तेरी माँ आई बड़ी लता मंगेशकर, कोयल सी बोले सै मीठी। आया बड़ा माँ की मेर लेणिया। नू कोन बेरा जे एक दिन ढंग ते श्यामी बोलगी ना, तो तेरा मार के लात अर न्यारा करके बिठा देंगी। इसे कोनी मेरे घर के, तने बेरा है ना, अर माँ का तो थोड़ा कड़वा सुभाव है, तू थोड़ी नीची खैंच के भी रह सके है। ओहो, मैं नीची खैंच ल्यूं, मैं सुन ल्यूं? भूल जा, जित मेरी गलती ना हो ना, उत मैं अपने माँ बाप की ना सुनूं। तेरे लिए तो बहुत दूर की बात सै, और आज तो मेरी कोई गलती भी ना थी। ठीक सै, इतनी फालतू ना बोले, अर मन्ने काम करण दे है कोनी बे, जाके किमे काम कर ले। हाँ, मैं तेरे हाथ पकड़े बैठी सूं, जो तन्ने काम ना करण दे रही। अरे एक बात बता दूं, जब तेरी माँ ने किमे कह नहीं सके ना, तो हमारी लड़ाई के बीच में बोल्या भी ना कर, चाहे किमे बात हो। जब भी आया था मैं उत्ते लिकड़ के, मन्ने बेरा था। मन्ने बेरा था, तू अंतर्यामी सै घणा, तेरी वजह ते तो ये सारे काम हो रहे सै। जब मैं कहा करूं, चला जाओ रे किते ने किते, गाम में किम्मे ना धरया, दोनों बाहर रह लेंगे किते, किम्मे खर्चा कोनी सै अपना। ठीक सै, जा काम कर ले, रह लेगी बाहर तू तो, रह लेगी बाहर। आई है बड़ी, ज्ञान दिए जागी बस, बोलण का बेरा नहीं। काम सारा पड़्या है। हेलो, हाँ जी, हाँ मैं तो ठीक सूं, आप बताओ। घर के भी ठीक सैं। कुछ ना, के सुणाऊं थी, बस वो ए राग चालता रहे पुराणा, किमे नया तो सै ए कोनी सुणाण नै। हाँ, हाँ, माँ की बात कहूँ सूं। बेरा ना माँ में के बड़्या रहे, सारी हाण छो में आई रहेगी। छोटनी की, छोटनी तो बालक सै, अर आजकल के बालक तो छो में रह्या ए करें, पर माँ तो बड्डी सै नै, माँ नै तो समझणा चाहिए। आज की बात सै, वा छोटनी आई थी, स्याल ल्याई माँ खातर, अर माँ नै लिया तो कोनी, बगा के मारया। न्यू बोली, किसा ठा ल्याई, तेरे घर का नै यो ए दिया के। बस वे ही बात पुराणी। हाँ, या तो सही। मैं न्यू कहूँ थी, छुट्टी लेके आ जांदे, थोड़े दिन रुक जाते, अर घर का भी माहौल चेंज हो जाता। ये तो बात सारी हाण की सै, छुट्टी मिलेगी जद आऊंगा, जद आऊंगा। मन्ने तो बेरा ही ना वे छुट्टी कद मिलेंगी। ध्यान तो राखूं सूं सबका, छोटनी नै भी समझाऊं सूं, पर कोई सी मानती तो कोनी। मेरे बस की बात कोनी, मैं के करूं? बाबू भी रोला तै बचता बाहर चल्या जा सै। अर इब मैं भी चूल्हे धोरै बैठ के बात करूं सूं, भीतर के ये बात करी जाती। ठीक सै, और समझा दूंगी मैं छोटनी नै। इब माँ नै ते के समझाऊं, माँ तो बड्डी सै, समझदार सै, अर किमे कहूंगी ना, अक छो ना करया कर, तो फिर न्यू सोचेगी, अक मैं भी उस्से नै कहूँ हूँ। ठीक सै, आप अपणा ध्यान राखियो, उरे मैं सबका ध्यान राखूं सूं। ठीक सै। ले, यो भी बहाना बना के बैठ गया। अक इब छुट्टी ना मिलती, अर और दिन सी न्यू कह था, आऊंगा महीने भर की छुट्टी। खून पीणी, आंदे लागी खसिये लगाण ने। के बात है, क्यों बड़बड़ावै है? बालक कोनी आए है? आ लिए बालक तो, वो बड़े बैठे भीतर, मिल आ जाके, जा। बालक आए गए, इब के एतराज हो गया तुम्हें? इब क्यों बात कर रहा है? इतराज के हुआ था? अपने पीहर तै आई सै जब इसा भुंडा तिगना ल्याई सै अर ल्या के मेरे गोड्यां में धर दिया। क्यों? भिखारण सूं मैं? अरे फिर ल्या दिया तो पहर लेण दे, इसमें भिखारणी कौन सी बात सै? तू पहर ले उसने समा के, मैं ना पहरूं। धरती में टिक रहे उसके घर क्यां के। स्याणी, मान सम्मान का तो 1 रुपये भी अच्छा हो है, और ना तो आजकल के बालक है ना, बूझे भी कोनी ना। हाँ, ये भी नहीं और सिखा दे, अक सेवा पाणी ना करें। बेटे न्यूए ना ब्याहे जांदे, आच्छी तै सेवा करवाऊंगी अर बैठ के खाऊंगी। अरे तू रहण दे, जै इसे ऐंठ में रहेगी ना, किमे सेवा पाणी करवाओगी ना, अर के बेटे आगे बन दिखावा तू। आजकल के बेटे बहुआं के हो जे हैं, मन्ने ढंग लागे, तू मेरी रोटियां भी डंगर हंडवाओगी। बैठा रहने चला, मैं बैठी सूं ना, इतने रोटी मिले तने, ना तेरा मारेंगे ना धक्के, तो गेट तै बाहर पावेगा। मेरे तो धक्के लागेंगे ना लागेंगे बेरा कोनी, पहले तू मरवा देगी। हाँ, मैं मरवाऊं सूं धक्के, तेरी जबान मरवावेगी धक्के। मेरी जबान मरवाओगी? हाँ। सोच ले बोलण तै पहले किमे, मैं तो किमे कहंदा ए कोनी बालकां ने तन्ने। मैं के ईंट मारूं हूँ उनके, के कहूँ हूँ उनने? मारण लाग री सी और के करे तू? वो छोटनी जमा स्यामी बोले सै, उसने समझा दे ने देखां। मैं करूंगा बात बहू तै। कर ले जा। ठीक सै। ठीक सै। उड़ै बालकां के बीच में जाके बात करेगा यो। ठीक सै। मैं कर लूंगा, के डर सै बालकां के ले। जा, जा, खड़ा हो जा आड़े तै। कर ले बात। बन रहा प्रधानमंत्री, घर में न्यू ना बेरा रहंदा इसने के हो रहा है, के ना हो रहा सै। लो, मैं काट लूंगी। ये काम तो मैं कर लूंगी, तू तो बस मेरी कह्योड़ी मान लिया कर। और माँ ने थोड़ा गर्म स्वभाव की है, तू ही नीची खींच लिया कर। कितनी की नीची खींचूं? एक बात बताओ, आज आंदी मेरी के गलती थी? मन्ने तो प्यार प्रेम तो जो मेरी माँ ने दिया वो ल्या के दिया था ना, इज्जत मान तो चुचकार के लेना चाहिए ना। न्यू फेंक के मारया जुकर मैं कोई रास्ते में तै ठा के ल्याई हूँ। ठीक सै, अर तू न्यू करया कर, किमे खरीद के ना ल्याया कर, रपिये देवै ना मौसी, वे ल्या के दे दिया कर, ठीक सै? मैं तो आज पाछै चवन्नी भी दूं ना, जब मेरी माँ देगी तो भी नाट जाऊंगी, अक किम्मे ना देना। न्यू नी कह्या करै। ना। या भी तो तेरी माँ सै, उसी ना तो धर्म की सही। किम्मे ना, किम्मे माँ लागती ना, जब माँ लागे तो थोड़ी बहुत तो सोचे किम्मे, अक या भी अपनी बेटी बराबर सै, बहुआं तै भी बढ़ के राखे सै। ए बेबे, तन्ने ना बेरा, मैं आई थी ना, जद मन्ने भी न्यू ही बोल्या करती, अर मन्ने के सारा काम आवे था, इसा ने सिखाया सै। माँ बाप तो बस पाल्या पोस्या करें, काम धाम तो उरे आके बेरा पाटे सै, अक घर गृहस्थी के हो सै। फिर इसमें बड़ाई वाली कौन सी बात है? काम तो सिखावेगी, जो इसने ना करना पड़े। जो थमने नहीं आवेगा तो इसने करना पड़ेगा, और कौन करेगा? ठीक सै, तन्ने तो मैं सिखा दूंगी, मैं रही रे, मेरी तो मान लिया कर। हाँ, पर या बात सै, सासू सासू ही रहेगी, माँ कदे ना बन सके। और इसमें तो कति भी गुण ना है, अक मैं थोड़ी बहुत तो इसकी बड़ाई करूँ कितै तो। ठीक सै, बड़ाई ना कर, पर स्यामी भी ना बोल्या कर तू। मैं तो दाऊ बोलूंगी, जब मेरे स्यामी गलत बात करेगी तो। और बातां में तो बोलूं ही ना, जब झूठी बात करेगी बिना फालतू की, तो मैं क्यूकर सुन ल्यूं? ठीक सै, मत सुण्या कर, और मैं कह दूंगी माँ ने तो, पर न्यू कह गुस्सा में ना बोले, प्यार तै बोलेगी, ठीक सै ना? ना, आज पाछे मैं दूरी बना कर रख लूंगी, कोई जरूरी कोनी सासू तै इतना लगाव रखना भी, जब बनती है ना तो। बे सीधी सी बात सै जीजी, उन्हें छो न्यू आवे सै, अक तू है ना हर महीने घर ने जा सै, अर थोड़ा इस तै बूझ के चली जाया कर। फिर एक बात बताओ, मेरा भाई ना है, माँ एकली है, जब माँ ने संभाल आऊं जाके, तो इसमें कौन सी बड़ी बात होगी? एक बात बता बेबे, एक साल भी मेरे ब्याह ने ना होया सै, के माँ की याद ना आवे? और फिर जब चली जाऊं हूँ, तो इसका के ठा के ले जाऊं हूँ? आती किमे न किमे ल्या के दूं 1000-500। ए बेबे, किमे बात कोनी, तू चली जा है ना, जब मैं एकली रह जाऊं सूं, अर बाबू का डर की मारी इसने एक आधा काम करवाना पड़ जा है, ज्यां तै झिके जा है या। अच्छा, या बात सै, इब तो मैं काम करूं भी ना, जब मैंने करना होगा ना, तो भी इससे पे जा जा के कहूंगी, पर मैं नहीं करूं। या अच्छी बात ना सै, सासू लागे सै अपनी, आपां कहांगे के काम कर ले माँ। एक बात बता, सासू लागे सै तो अच्छी तरह हाथ पैर चाले हैं, अपने तै डबल खा क्यूकर ले है या, काम क्यों ना बनता इस पे? फिर वही बावली बात, न्यू अच्छा ना लागे, पड़ोसी देखेंगे तो के कहेंगे, आपां दो दो जणी और फिर भी सासू काम करे। किम्मे ना देखे, मोहल्ले आलियां ने भी सबने बेरा है, अक किसी की भली सै या। जबे तो अपने काकी होर आती कोन्या कदे। ए ठीक सै, किमे कहेगी ना आच्छी भूंडी, तो उनने भी सुण जाएगी, पर आपां है ना अपनी तरफ तै किमे ना करां इसा, ना का काम हो। इब इसने मैं सुधारूंगी। या बहुत मेरे गैल छोटी छोटी बातां पर टीच राखे है, पर मेरा समझ में नू ना आता। के तन्ने किमे क्यों कोनी कहा? हर बात पर मन्ने ही झिके जा। इब तू के सोचा है, मैं सिखाऊं सूं? मैं नू ना कहती, पर या बात सै, तू घणी सीधी सावळ बन के रह है ना, अर सुन ले है, ज्यां तै सुणावे हैं तन्ने। जै एक आधे दिन जवाब दे देगी ना उल्टा, तो कोई ना बोलेगा, आराम तै रहेगी मेरी जू। बेबे, मन्ने तो एक बात सीखी सै, घर के न्यू कहा करते, अक बेटी स्यामी ना बोलिए, अर उरे हिम्मत ए ना होई कदे। मन्ने तो तू ही सुणी सै उल्टा जवाब देंदी, अक सासू ने न्यू भी कह सका हाँ। एक बात बता, जब मेरे साथ गलत करेंगे तो मैं क्यूकर सुन लूंगी? अर वो भी मैं घणी प्यार तै बोली थी, मैं तो आंदी ए माँ बोल के पैर चुचकारे थे अर फेर ए सोल दिया था। इसने सोल नू फेंक्या तो उसमें मेरी बदनामी ना है, मेरी बेइज्जती ना है? मन्ने बेरा सा तन्ने बुरा लग गया, फिर समझा दूंगी मैं, उसने भी कह दूंगी। अर तू न्यू कर, काम करया कर सवेरे उठ के, रोटी टुक्का बना दिया कर टेम पर। राहुल ऑफिस में भी तो जाया करे, तन्ने बेरा कोनी? फिर थोड़ा बहुत हाथ बटवाऊं काम में, इतनी मन्ने आदत कोना करण की। पर इब तो मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी, थारे देवर तै कह के, अर बाबू तै बात करूंगी मैं, बाबू ए दबावेगा माँ ने। अच्छा ठीक सै, मेरा तो समझ में ना आंदी, तू पढ़ी लिखी सै, पर समझदारी तै काम लिए। ले मैं सब्जी बना लूँ, वार हो सै, और कर ले तू लत्ते प्रेस करा थी ना, जा कर ले। ठीक सै। इस बुढ़िया ने तो मैं बताऊंगी, बाबू ने आण दे, बाबू का आगे ही कहूंगी। बाबू ने के कही होगी उसने, अक मैंने न्यू न्यू कपड़े फेंक दिए थे। राहुल। हाँ बाबू। कित गया था? गया था बाबू, घर की कलेह तै पीछा छुड़वा के थोड़ी देर। हाँ बेटा, मन्ने को था बहू ने समझा देंदा तू। बाबू, के समझाऊं उसने? सारी गलती उसकी भी ना है, या माँ भी घाट कोनी। अरे बेटा, मन्ने के बतावै है, तेरी माँ का तो मन्ने बेरा ही है, या क्यूकर भुगती है। और बडनी बहू भी तो सोच समझ के रहे, छोटनी कोन रह सके। बाबू, सबका सुभाव एक सा ना होवे। जिस तरह तेरा अर माँ के सुभाव में फर्क सै ना, नुए भाभी के अर प्रिया के सुभाव में फर्क सै। बेटा, तेरी बात ने मैं समझू हूँ, फिर बहू ने तो समझना चाहिए। तेरी माँ की तो उम्र लिकड़ गी, उसने तो अपना घर बसाना ही है। बाबू, जिस तरह जिंदगी चाल रही सै, चालण दे। ना बेटा, न्यू काम कोन चालै। अर मेरी बात सुन, बाहर भीतर जावां हां ना किते, तो बड्डे छोटे माणसां में जिकर चालै है, अक तो तेरे घर में के रोला हो रहा है। मेरी बात सुन, बहू ने कह, बुला उन्ने, मैं समझाऊंगा। बाप का आदर मान रखेंगी तो समझ जाएंगी। ठीक सै बाबू, ले बुला दूं। बुला। प्रिया, भाभी। हाँ राहुल। प्रिया कड़ै है? उरे सै, चूल्हा कानी बैठी सै, के बात होगी? बुला बेटा, प्रिया ने बुला। प्रिया, ए प्रिया, आ एक बार। या आगी बाबू। के बात होगी? कर ले बात इब इन तै। हाँ बेटा, मन्ने को था, यो रोज रोज घर में रोला अच्छा कोनी भाई। तो बाबू, रोला करे कुण सै? नू बता दियो मन्ने तो। भाई, वो तेरी माँ की तो आदत सै, तो ये सोच ले किमे। अर बाबू, काल तो किमे रोला भी ना था, के बताई माँ ने थारे तै? के बतावै थी बेटी, तन्ने वो तिगना ल्या के उसके झोली में फेंक दिया, आदर मान तै भी दे सकै थी। मन्ने बेरा था बाबू, माँ नू ए किमे बतायां पावैगी, पर इसी कोई बात ना हुई। उस टाइम पर तो थारा बेटा भी मेरी गेल्या था, मन्ने तो इज्जत तै ल्या के हाथ में धरया था, पां चुचकार के दिया था, पर फेंक दिया दूर। न्यू बोली, यो तिगना ल्याई के मेरे खातर। माँ ने लेना चाहिए था इज्जत मान तै। अच्छा, या बात थी, तेरी माँ तो किमे और ए बतावै थी, अर मैं तो ज्यां तै बुलाए थे बता मैं। ना बाबू, काल तो इसकी भी कोई गलती कोनी थी। ठीक आती ए इसने धोक खाई थी माँ के, अर माँ ए सिर पर चढ़ गई इसके। मैं तो चल्या गया भीतर ने इनकी सुन के। बाबू, मन्ने न्यू तो बेरा कोनी गलती किसकी थी, पर मैं तो प्रिया ने समझाऊंगी। बेबे, तू छोटी सै, थोड़ी झुक लेगी तो किमे ना घिसे तेरा। मैं नू ना कहती अक मैं झुकूं ना या बड़े घर की सूं, पर माँ की गलती पे भी माँ ने ना बोलो तो इसका मतलब तो आप ही माँ ने घणे हाथ दे रहे हाँ, फिर तो माँ घणी और गलती करेगी। बेबे, सब किमे प्यार तै सुलझ जाया करें, गुस्सा में किमे सुलझ जा आज ताई? प्यार माँ बापां में होया करे, ना कि इतना औलाद में। माँ सै अपनी, उसने भी इस रास्ते पे नहीं चालना चाहिए। जीजी, तू झुक के तो देख, फिर वा भी झुकेगी। बेटा, प्यार की बताऊं तन्ने, तू जा रही थी ना, जब आड़े तेरी माँ रोज कहा करती, बहू ने लिया, तेरे बिना उसका भी जी कोन लाग्या। रहण द्यो बाबू, नू तो कदे कही ना होगी अक जा बहू ने लिया, कई दिन हो गए। हमेशा नू ए कहंदी होगी अक काम कर कर मेरे तो गोड्डे दुख लिए, लिया उस बड़मा ने। जब बता द्यो ये बात नहीं होंगी तो। भाई, के फिर मैं के गलत कहूँ हूँ? याद यूद किमे ना आया करती, बस यो था घर का काम करती ने जोर आ रहा था, वो बनता कोनी, नुए कहेगी जोर मारे। प्रिया, मेरा कोनी जोर आ रहा, मैं कर लूंगी सारा घर का काम, बस थम कलेश ना करया करो। मैं तो किम्मे कलेश ना करती, अर जो मेरे पे काम बणै वो काम भी करूँ सूं। इसी चिंडाल हूँ मैं तो बाबू के स्यामी ना बोलती, थारे स्यामी ना बोलती कदे। माँ के मेरी दुश्मन सै? ए बेटी, स्यामी बोलने कोनी कहंदे, थोड़ी सोच समझ ले यार, उसका तेज स्वभाव है। ना बाबू, तेज स्वभाव है ना तो अपना अपने आप में राखो, के अपने बेट्यां पे झाड़ो। पराई जाई पे तेज स्वभाव ना चाल्या करे, बेटी बना के राखणी पड़े बहुआं ने। बेटी, या तो मैं तो समझूं, वा तो कोनी समझदी, इब उसका के करां? कोई ना बाबू, आप समझ जाएगी धीरे धीरे। कद तक कलेश करेगी? मैं भी बराबर लड़न ने तैयार सूं। देख लो भाई, तुम किमें करोगे वो करोगे, ना तो तू माने ना वा माने। ठीक सै जीजी, काम कर ले, मैं भी काम कर ल्यूँ सूं। डिम्पल, तू समझा दे यार भाई इसने। कर ले भाई, तू भी काम जाके ना। तू भी देख ले बाबू। देख लिया, किमें कोनी, किमें होगा वो देखा जाएगा। कर ले काम। सारी हाण बस बाबू, मेरा तो आप नू ए दिमाग खराब रहे है। दिमाग के खराब रहा, घर में रोला रहेगा, ठीक सै ना? मैं तो माणसां बैठूं जाके, तू अपने किमें ऑफिस का काम करना कर ले। ठीक सै बाबू। कित चाल्या इबे, मुंह नै ठा कै? कित चाल्या के, आज तेरे तै बात करूंगा, आ जा तू। के बात करेगा मेरे तै? के फांसी पे चढ़ाओगा मन्नै? तू आ भीतर नै, चाल। चाल, के कहेगा? हाँ, बोल। के कहेगा? चाल। चाल के? हाँ, बोल। तू बहुत वो करया करदी, अक मेरे बेटे बहू बुरे हैं, मन्नै तो आज बेरा पट्या पूरी बात का। आज के तेरे कान भर दिए उनने? कान भर दिए के? चाल आगे नै। चाल आगे नै। माणस नै माणस ए कोनी समझदी किसे नै। तू समझा है? मैं तो समझू हूँ। फिर समझा ले नै तेरी औलाद नै। औलाद नै जब समझा लूं, तू समझा। क्यों? मैं सींग मारूं थारा साबित कुणबे का? और सींग भी कोनी मारदी तूने, कसर भी छोड़ राखी किमें। 3 घंटे में तै इब आई सूं उड़े तै। 3 घंटे तू बाहर नै गई है क्यों? तेरे घरां दो दो बहू रही है, बाहर हांडे धक्के खांदी तू। इन बहुआं धोरै बैठण का कोई सुख कोनी, इनके हाथां में तो लठ सै, और वो मरवा ल्यो, फुड़वा ल्यो सिर। दो घड़ी बाहर बैठ्या हूँ सूं तो जी और सा हो जा सै। अर तू के कहती, अक आंधे सूट पहरे हम बगाए के मारया। वो छोरा बतावै था मेरे आगे तो, बहू के जलवे मैं कोनी मानूं, दाऊं दाऊ खाई थी तेरी। हाँ, इब के मैं झूठ बोलूं सूं? बगा के मारा था उसने सूट। क्यों? अरे मेरी बात सुन, यो मेरे बालकां का घर बस लेण दे तू, ना ओकरा तू। के करूं सूं? और के? मैं उजाड़ू सूं के ढूंढ उसका? उजाड़ने वाले कसर भी छोड़ राखी है तने। मेरी बात सुन ले, इब है ना, मैं हाथ ठा दूंगा तेरे ऊपर। हाँ, बुढ़ापा भी हाथ और ठा दे तू। तू के, तेरे बहू बेटा ने भी कह दे, फोड़ दे मेरा सर, पहुंचा दे शमशान घाट में। तेरे मेरे आली बात समझ में कोनी आंदी। तेरे क्यों कोनी समझ में आंदी? तू क्यों कोनी मानता मेरी? अरे मैं तेरी ए मानू हूँ, और मैं कहूँ घर बस्या रहने दे, ना उजाड़े इसने। मेरी माने ना, तो मैं इब आई हूँ, नहीं तने भरया कोनी पावर, तू भर दिया होगा ना ठोक ठोक के। किमें ठोक ठोक के कोनी भरया, उन्हें तो समझाया है, और मैंने बुला के दाऊं बालक बूझे हैं पहले। फिर? फिर के थी? बडली बहू ने बूझा रे, वा के बोली? बडली बहू ने न्यू कही है, बाबू मन्ने सारी बातां तो बेरा कोनी, पर मन्ने इतना बेरा है कि मन्ने प्रिया ए समझाई है। या छोटनी बहू कम कोन्या, our new बोलेगी ना, मैं ना सुणू, दबेल कोन्या उसकी। मेरा रोड बड़ा ढूंढ बना के दे रख्या सै मन्ने, आड काले कर करके ने। फिर ढूंढ तो दुनिया दे बना के, तन्ने न्यारा स्यान कर राखे हो। तन्ने के कर रख्या सै, निठल्ला तू? अच्छा, ये ढूंढ तन्ने बना दिया। कमावे ना धमावे तू, सारे दिन आड़े धरया रहवे। कै ताश बजाने, कै तन्ने आड़े खाट पर धरया रहना, होक्के दे दे भर भर तन्ने। अच्छा, सारी उम्र का ताश ए खेलूं हूँ मैं, मैंने कमाया ही कोनी कदे। फिर इब क्यों ना कमांदा? आड़े के गंठे लावे तू बैठा? ये बुढ़ापे में कमाऊंगा मैं, मेरे बालक हो के बराबर के, आप कमा लेंगे। और मैं करण लाग रही, मैं बुढ़ी कोन्या हो रही के, मैं जवान सूं। तू के कर रहा है? 3 घंटे में तो इब उठ के आई है। फेर काम ना लगेगा तो ठाली रहूंगी तो बैठूंगी दो घड़ी लुगाइयां धोरै। तू तो साला धोरै क्यों बैठा करे? बराबर लड़ना। मेरे गेला फालतू माथा मारण की कोई जरूरत नहीं सै। समझाने हो तो अपने बहू बेटा ने समझा ले, मेरे में दिमाग घणा है सै। तू न्यू कर, खड़ी हो जा, तन्ने आपे समझा लेंगे। तेरे समझ में जब आओगी, जब तेरे सर पर को फिरेगी। मैं आपे खड़ी हो लूंगी। आपे खड़ी हो लूंगी। मैं बनाऊंगी उसने जाकर न, ठीक सै। और तू फिर बोलिए बीच में, उसकी नींव पाड़ूं ना चुटली, मारूंगी दीवार में देके, बोलण दे उसने। बड़ा काम हो गया पवन, या कोनी माने किसी की भी, या घर का नाश करवा के रहेगी। मैं बताऊंगी ना। कड़े गई है, ए बन्नो? के हो गया माँ, छो में क्यों आ रही है? कड़े सै री छोटली? या री भीतरे थी। के हो गया? ओ, वो था के? ये गेटे, ये गेटे जा करे, हाँ? सिखा दिया होगा बूढ़ा। हमने ना सिखाया, बल्कि म्हाने नू ना बेरा था अक माँ तू ही सिखाए राखे है किमे न किमे बाबू ने। मन्ने के सिखा दिया? अर जब मैं सिखाऊं हर ने, तो इब ती थारे पैर ना टिकैं इस ढूंढ में। माँ, तन्ने बाबू तै न्यू क्यों कही अक प्रिया ने सूट झोली में फेंक के मारया, इसने तो पैर भी छुए थे। तन्ने देखे था, पैर छुए थे, और उसने न्यू कह दी के अक मेरा सूट पसंद ना आया, मन्ने उल्टा दे दिया। देख ले, बता दी ना, इब तो बेरा लाग गया होगा कौन झूठा है अर कौन सच्चा। हो गया दूध का दूध अर पाणी का पाणी। रहण दे नै, तन्ने म्हारी इज्जत बेइज्जती तै के लेणा सै, तू खुद ए बेशरम घरां की आ रही है। हाय माँ, तू इतने बड्डे बोल क्यों मारै है प्रिया के? इतनी बड्डी तो गलती भी ना कर राखी इसने। बस बेबे, आज बहुत बोलगी माँ, और दिनां तक तो बात बहुत नीचे रहा करती, पर मेरे घर तक जाण की जरूरत ना है, बता दी सै। मेरा हाथ लगाण की जरूरत नहीं सै, कदे दाई का बाम कपास खा जा, मारै ना औलाद का तो सिर लागेगा दीवार में। गलती करूँ ना तो 100 बार मार चाहे, बड्डी है मेरे तै, पर बिना गलती के एक दिन भी नहीं सुनूंगी। आगी समझ में? ए, चुप हो जा। तेरे भी आगी होगी समझ में। तेरी माँ के स्यामी भी तेरी भाभी न्यूए बोल सै के? अब रहण दे, मेरी माँ तेरी ज्यूं ना राखे मेरी भाभियां ने, हथेलियां पर राखे सै बेटी बना के। रहण दे नै। तन्ने तो ल्या ल्या के खुआए जाओ, जब तो तन्ने बहू लागे प्यारी, अर तन्ने देओ ना एक दिन भी, जब तन्ने लागे बुरी। क्यों धन्ना सेठ की बेटी बन रही इतनी? किमे ना ल्यांदी तू, आड़े तै ले जा झोला भर। माँ। मैं तो तेरा खटकूं सूं। हाँ। माँ चुप हो जा नै, तू तो बड्डी सै, हैं, अर हम तो तेरे तै सीखांगे। के के बोलण लाग रही सै आज तू? इसने शर्म कोनी आंदी, बेशरम ने सासू का हाथ पकड़ाया और मार भी देगी या। क्यों? इसमें के शर्म सै? जब तू मेरे घर के ताईं इतने बड़े बड़े बोल बोले, तो मैं किमे नहीं बोल सकूं? अच्छा, तो मैं बोलूंगी ना, तो तू मेरा मारेगी? हाथ लगा के देख, तेरे हाथां ने नहीं काट दूं तो मैं बेसर की भी। हाथ जोड़ूं सूं माँ, चली जाओ रात है, ना मेरे माथे लागे। मैं ना जाऊं, तू जा आड़े तै, मेरा ढूंढ सै यो। माँ या कित जागी, इसका भी तो घर सै यो। इसने नहीं दिखदी, घर किसका है यो? नू ना सोचे अक तू घणी प्यारी लागे सै, एक दिन अपने घर तै ना ल्या अर एक दिन मत ल्या के दे, देख फेर किसी जहर बरगी लागेगी। रहण दे नै, नंगड़ घरां की ल्यावै सै तू रेल भर भर के। हाँ, इब तो लागूं ए नंगड़ घरां की। जब तो ओड़ बड़ी जीभ लटके थी अक क्यूकर मेरा बेटा ब्याह जाओ, अर इब बहू आगी तो उन्हें राखणा ना आता। घणी बोलण की जरूरत ना सै, जीभ तो तेरी माँ की भी लेकर जी तेरे बेटा का दूंगी इसने, मन्ने के बेरा इसी निरभाग आवेगी तू। भीतर नै हो जा, स्यामी होण की कोई जरूरत ना सै। स्यामी माँ तू करा है ना, किसे ने शौक कोन्या सासू आगे नू आगे बोलण का। ए चुप हो जा जीजी, देख पड़ोस में सारे सुनते होंगे, क्या सोचेंगे वे? मेरी क्या गलती थी तू बता? अर बाबू ने मैं के जानबूझ के सिखाई हूँ जाके? बाबू बूझेगा तो असली बात तो बताऊंगी। बाबू के नू झूठ बोल बोल के कान भरे जा है या। आए प्रिया, तन्ने तो सारा जहर काढ़ दिया। मन्ने तो देख ले तू, मैं कदे ही कोनी बोलूं स्यामी, मन्ने भी तो इज्जत की शर्म सै। बेरा ना किस माटी की बन रही है तू, तेरे किमे फर्क ना पड़ता, चाहे तन्ने किमे बोल्या जाओ, अर ना उरे जीजा रहता। आए तो किसने कहूँ मैं, किसके आगे रोऊँ, घर ने जाके बैठ जाऊँ के? जीजी, तेरा घर सै ठाडा, तू चली भी जागी, अर मेरे घर के तो मेरे धक्के मार देंगे, न्यू कहेंगे, जित घाली सै ना, उड़े चली जा, अर मरया पाछे है ना, उस घर तै बाहर लिकड़िए। ठीक सै, मैं रोटी बना ल्यूँ। ठीक सै। आज तो कई दिनां में घी बूरा खा रही हूँ। घी थोड़ा ही है पर कोई ना, देखेगी तो ऊंची लावेगी। के करा है यो? किमे ना माँ, थोड़ी सी घी बूरा घाल के ल्याई हूँ, खाण का जी कर गया। तेरा बड़ा घी बूरा खाण ने जी करे सै, हैं? यो घी तेरे खातर ना ल्या रखा, छोड़ इसने। माँ, थोड़ी ए तो है। फिर थोड़ी सै तो कितना घी ठोक रखा सै इसमें? मेहमानां खातर ल्या रखा, कोई आणिया जाणिया हो तो कड़े तै ल्याऊंगी मैं। अर घी बेरा के रेट हो रहा है? 1000 रुपये किलो हो रहा है। माँ। क्या हो गया माँ? देखिए कितना घी ठोक के बैठी सै बूरा में। फिर क्या हो गया? खाण की चीज सै, खावे तो घी है। अच्छा, हल में चल लगी या। क्यों चिल्ला रही, क्या बात होगी? आजा, तेरी एक कसर थी। घी बूरा घाल ली थोड़ी सी, तो हाथ में तै खोस ली। बताओ इब। तू हाथ में तै खोसण के काम करे सै? अर इसी उस दिन हवा में बोले थी, मेरा बाप इतना तकड़ा सै, इसी टाटा बिड़ला की बेटी है, तो 1000 रुपये किलो घी सै, मंगवा ले धड़िए के। हाँ, नाज की बोरी भी मेरे घर तै ल्या द्यूं। अरे रहण दे नै, ल्यावे थी तू, आड़े ठोक ले थोड़ा सा। माँ, थोड़ी तो शर्म कर ले, के करण लाग रही सै तू? हाथ में तै खोस्या करे के नू खाण पीण की चीज? अर खुद तै देख, कितनी कमजोर हो रही है या। तन्ने तो खुद सोचनी चाहिए, अक अच्छा खुआऊं, अच्छा प्याऊं। हाँ माँ, आज तो तू बिना ही बात की लड़ाई आगे बढ़ाण लाग रही है। घणा नहीं बोला छोरा किमे। राहुल, तू जा, तन्ने वार हो सै ना ऑफिस में, जा, मैं आप देख लूंगी। ठीक सै, सुलट लो। हाँ, सुलट लेंगे आपे। चाल पड़ा मुद्दी गुद्दी करके। न्यू तो इतनी तो हिम्मत कोन्या कि मेरी माँ ने बोलण लाग रही सै स्यामी या। मन्ने दे बूरा की कटोरी। परे ने हो ले, हाथ ना लगा दिए इसका, बता दी तेरे ती। देख ले, इब तू फेर नू कहेगी ना, अक तू शाम ने बोले है। माँ, देख, खा सै तो घर ने काम भी तो करे सै या। रहण दे घुन्नी, गूंद घाल दे इसका खातर। इतना तो मेरा लोग कमावे सै, कोई ठगी की ना खाती मैं उरे। ओहो, आई सै लोग आली, तेरा लोग तो पहले तो मेरा बेटा था। अच्छा, बेटा था तो ब्याह क्यों करे थी? अर बेटा जाम्या जब बेरा ना था, बहू भी आवेंगी अर उनने भी राखनी पड़ेगी। मन्ने न्यू ना बेरा था, इसी कंखाली आवेगी। कंखाली मैं कोन्या, कंखाली तू सै। मेरे जब तो तेरी देवरानी जिठानी तेरे बराबर बैठती कोन्या। दाऊ बैठा सै मेरी तो, थम बैठ ल्यो ना दोनों। हाँ, बैठे सै, रहण दे। ब्याह में भी हाथ पैर जोड़ जोड़ के बुलाई थी, कोई ना आई तेरे। फिर तेरे बरगी तो कोन्या वो, हाथ पैर तो जोड़ेगी। अर तू स्यामी बोले मेरे, बेशरम है। खा लेगी, मैं दूंगी। प्रिया, तू छो में ना आवे, चल मैं घाल दूंगी तेरे। ना, ये मन्ने किमे ना खाणा, बस बहुत होगी सै। अर थारे देवर ने ऑफिस में क्यों भेज्या है? आज बात का तोड़ ए करना है। बाबू ने और आ जाण दो, मैं उनने भी बुलाऊं हूँ। ये तो मन्ने तो बता दे, के करेगी सा तू? बता मैं के करूं? अर मन्ने तो कही थी आराम तै, माँ खा लेण दे। अरे देख दिए के तेरे बहू बेटे, वो डाणा हो गया बैठे ना, इब लग चाह पाणी की ना बुझी सै। फिर प्या देंगे, के तुम तकाजा है? हाँ, जरूर है प्या देंगे, पी लिए फूक मार मारे। पी लूंगा, घर में कलेश ना करया कर तू। मैं तो कलेश कोन्या करदी, पर उन्हें भी समझाया कर किमे, या छोटनी किमे ज्यादा नाचण लागी। राहुल। हाँ बाबू। अब बेटा कित जाओ हो? जाऊँ बाबू मैं तो। किमे ब्याह न, शादी न, सारे तैयार होके कड़ जाओगे तमे? किते जांदा भी होगा उधड़ के, ये बैग ठा ठा का चार चार है। मेरा ट्रांसफर हो गया, मैं तो उड़े जाऊँ हूँ हैदराबाद। ट्रांसफर हो गया? हाँ, अरे इसने ले जाऊँ गैली। हाँ माँ, ठीक कह सै राहुल। अरे तेरे बेटे का फोन आया था, उनने भी क्वार्टर ले लिया, तो उन्हें बोले तू भी आ जा, मैं इनके साथ जाऊँ हूँ, मन्ने छोड़ देंगे जांदे जांदे। हाँ, फिर थम सारे चाल पड़े, न्यू कोन दिखदा ये बूढ़ा बूढ़ी भी सै घर में, हैं? और बिना ये बताए इसका ट्रांसफर हो गया, तेरे धोरे फोन आ गया छोरे फिर का। के हो गया माँ, बूढ़ा बूढ़ी सो तो, बेटे बहू तो भी इतना अच्छे कोन लागे, ना खांदे और ना घूमते। ठीक सै बेटा, सुथरा रहिए, जाओ तम। ठीक सै बाबू। ठीक सै माँ, ध्यान राखिए बाबू का भी और अपना भी, और हम फोन करदे रवांगे। चाल बेबे, चालां। बेटी। ये बाड़े सुथरा रहिए, ठीक सै, लांबे पाँव पसार के सोइए, यो घर बार सब किमे तेरा है। ना जी, मैं तो मेरे बहू बेटा के गेला जाऊंगी, मैं तो ना रहूं आड़े एकली। माँ, तेरा जी लाग जाएगा उड़े शहर में? हाँ बेटी, जड़े मेरे बहू बेटे सै, उड़े रहूंगी मैं तो, मैं ना रहूं आड़े एकली। बेटी, मन्ने माफ कर दे, मैं समझ गई, मन्ने थारे गेले बहुत अत्याचार करे तेरे पै तो। अर बेटी, मैं एकली ना रह सकूं, थारे गेले चालूंगी मैं। बहू बेटा बिना मेरा किमे कोना बेटी, मेरा दिमाग काम कोनी कर रहा था बुढ़ापा में। इब क्यों पछतावा है? जाण दे, एकली रहिए घर में। ना स्याणा, तम भी मन्ने माफ कर दो, मैं बहुत बुरी भली बोली हूँ सारा ने। माँ, हाथ ना जोड़े। अर इसी कोई बात कोनी, हम कित्ते कोन जा रहे, तेरे धोरे रवांगे। अर यो तो म्हारा प्लान था। प्लान? प्लान? हाँ माँ, यो बस एक प्लान था, क्योंकि तेरे इस कड़वे स्वभाव तै सब बहुत दुखी हो लिए थे। उरा तक कि तेरा बेटा भी तेरे तै दूर होण की सोच बैठ्या। माँ, तन्ने या सोचनी चाहिए, अक बहू बेटियां तै कम ना होती, बेटियां की ज्यू राखां बहुआं ने। अर मैं तेरे स्यामी ना बोलूँ माँ, बस तेरी बातें इसी थी, बिना फालतू की छोटी छोटी बात, ज्यां तै मन्ने स्याम ना बोलना पड़या करता। अर हम तन्ने कित्ते छोड़ के ना जावां। पर बेटा, हमने ये प्लान कद बना लिया? या तो मेरे दिमाग में कोनी आई। हाँ बाबू, बेटी। प्रिया ने फोन करया था, मैं ऑफिस में था जब, फिर मैं घर ना आया, फिर भाभी ने और हमने बैठ के बात करी है, जब यो प्लान बनाया हमने। मगर नू तो माँ मानने नहीं है। भाभी, न्यू अचानक मन्ने फोन करके बुलाया, के बात है? बेरा ना, बेबे कह सै अक किमे न किमे तो इसा सोचांगे, ज्यां तै माँ सुधर जा। देवर, जो आज माँ ने करया ना, वो बहुत गलत करया। बता, रोटी हाथ में तै खोसेगी तो कितने दिन जीवांगे हम? अर किमे राह घाट घालनी पड़ेगी इब तो। मन्ने बेरा सै, उस बुढ़िया की किमे राह घाट ना घले, फेर यो नू कह देगा, मेरी माँ ने नू कह है। जब कंपनी की तरफ तै किते बाहर जाण का वो हो ना, तो चाल लो बस, मन्ने इस घर में ना रहणा है। हाँ देवर, आगी मेरी समझ में के करणा है। ठीक कही, बाहर जाण का, बाहर ए जाणा पड़ेगा इस घर तै बाहर। जाणा ही पड़ेगा, और मैं तो जाऊं जाऊंगी। नू तो थारे पास भी मौका है, जा सको हो, जेठ जी बढ़िया कमावै हैं। देख जीजी, सोच समझ के ना फेर फैसला लियो। जो तन्नै कही है ना, करां वो ए गे, पर खेल में, असलियत में नहीं। इसा के करोगी भाभी? देख, जब तू बाहर रह सकै है तो कह दिए माँ बाबू नै अक मेरा हो गया ट्रांसफर, मैं जाऊंगा बाहर। अर मैं भी कह दूंगी अक तेरे भाई का फोन आया था अर उसनै भी क्वार्टर ले लिया, मैं उड़ै जाऊं सूं अर ये मन्नै छोड़ देंगे, या सही रहवैगी। फिर इसमें कौन सी बड़ी बात सै? माँ तो चाहवै ही नू है अक इस घर तै लिकड़ जावां, कोई ना दिखे उसनै। ए, वा नू ना चाहवै, ठीक, मन्नै बेरा वा के चाहवै है, our why new ही है ना, समझ में आवेगी उसकै। अर वा आपां तै बहुत प्यार करै है। जद उसनै न्यू बेरा पटेगा ना अक एक बेटा तो बाहर रहवै सै, अर ये बहू भी जा है, अर यो बेटा भी, तो उसकै पछतावा होगा। अर देख, उसकै समझ में आवेगी या बात। ठीक है फिर या भाभी, यो प्लान ठीक बना रही है भाभी। मन्नै तो लागता ना बेबे, देख, अक माँ कदे सुधरेगी। ए, तन्नै ना बेरा, तू तो नई नई सै, मैं तो उसनै अच्छी तरियां जाणू सूं। थम न्यू करके देखो अर फेर देखिए चमत्कार तू। चलो तो, इब्बे चलना हो, माँ बाबू बाहर ही बैठे सैं। हाँ, दोनों कट्ठे बैठे सैं, यो ही मौका सै। चल, बैग ठा ले एक बै। हाँ, ठीक चल। है। मैं भी ठा ल्याऊं सूं। चल। बेटी, थारा बहुत भला हो, यो प्लान बना के मेरा ढूंढ बसा दोगी, ना तो मेरे बेटे बहू चले जांदे आज। ना माँ, हम नू कित छोड़ के ना जावां तन्नै, और तेरे बिना के म्हारा जी लागै है? न्यू बता। बेटी। ठीक है माँ, इब क्यों रोवै है? बेटा, मैं मेरे बेटे बहुआं नै कित ना जाण दूं। अरे चलो भीतर, सारे इकट्ठे रवांगे। अर आज पीछे मैं किसे नै के मैं ना कहूँ, कत्ती शरीफ बण कै रहूंगी। ठीक सै माँ, तो इस बात पर तू हमनै आज हलवा बना के खुआ दे। हाँ बेटी, हलवा बनाऊंगी मेरी बेटियां खातर। अर थारा ए सै सब किमे, मेरा के सै, मैं तो किसे की भुखाई मारी थी बेटी। चलो, चलो। आजा राहुल बेटा। चलो। ये बहू का बैग तो ले जा। तू उठा ल्या।